भैया सब भोजपुरिया लोग के प्रणाम बाटे। राकेश शर्मा के तरफ से ये वीडियो बनावे के भैया लोग खास रीजन बा। जौन अंश बाबू के पटना में बीमारी भइल बा, 16 करोड़ रुपया लागता। ओमे सभे मतलब छोट होके बड़ होके सभे मदद करता। लेकिन जौन उ मैथिली के गायकार बाड़े, नाम उनकर अंश बाबू ह, सॉरी गोलू राज ह। उ उनकरा सीना पर 2 साल की 3 साल पहिले मतलब मैक्सिमम गोली लागल रहल। उ बच गईले इनकर बहिनचोदो अपना पैसा से। ए बेरा माधरचोदो कहतारे कि अंश बाबू के माई या बाप फिर से प्यार करो, दोसर अंश पैदा करो। ओ बेरा अगर उनकर मतारी कहले रहित कि जे छोड़ द, मरे द बहिनचोदऊ के, दोसर गोलू राज पैदा कइल जाई, माधरचोदऊ के कैसे बुझाइत। इनकर बहिनचोदा के बेटा उल्टा सीधा रिपोर्ट देता रहे। सोशल मीडिया पर आवत रहे तो खाली हमनी के वजह से आवत रहे। अगर हमनी के उनका के ना देखल जाओ तो उनकर गाड़ के मर्यादा ना मिली माधरचोदऊ के। सोशल मीडिया चलैया माधरचोदऊ। वीडियो इतना वायरल कर जा कि उनका के निहरा के उनका गाड़ में लाड़ पेल द जा, माधरचोदऊ के लइका के। उ सारे भूल जास कि हम गोलू राज रहनी कहियो। उनकर बहिनचोदऊ, उनकर माई चोदऊ।